आजकल भैया खेसारी लाल यादव सपना चौहान के जोड़ी देखे के लिए नइखे मिल रहल बा। हम ई बता रही पिछले कई महीनों से सपना चौहान और खेसारी लाल यादव का जोड़ी बहुत हिट मानल गईल बा और जहाँ भी खेसारी लाल जावे वहाँ भी सपना चौहान के लेके जावे। हम ई बता रही कई जगह तो स्टेट प्रोग्राम सपना चौहान के लेके होइल बा। हम ई और बता देते हैं सपना चौहान और खेसारी लाल यादव दोनों के जोड़ी काजल राघवानी से मैच करल मिलल बा। हम ई बता रहे हैं कि खेसारी लाल यादव की जितना भी हीरोइन काम कैल बा, जितना भी एक्टर बा, मॉडल बा, वो जब फेमस हो जाता तो खेसारी लाल के लात मार के भगा देता। हम ये बता रहे हैं खेसारी लाल यादव जैसे सोमन पोखरलो जो नेपाल से आयल रहे, टेटू गुदवाइल रहे, वो फेमस हो गई, खेसारी लाल के लात मार के भग गई। और जैसे कि पवन सिंह के ब्रेकअप हो अक्षरा सिंह से, अक्षरा सिंह खेसारी लाल यादव के पास ही वो फेमस हो गए, वो लात मार के भग गई। हम ये बता दें सेम सवाल उठा था खेसारी लाल यादव के दर्शक बोला था कि सेम इहो सपना चौहान भी ऐसे केले बारे, इहो फेमस हो गई, इहो फेमस हो के एकदम इहो लात मार के भग गई का। हम ये बता देते हैं सपना चौहान के 3 दिन पीछे जन्मदिन रहे और सपना चौहान के बर्थडे विश खेसारी लाल की टीम कोई न कैलस। हम ये बता दें पता ना शायद हो सके फ़ोन पे मोबाइल पर जो इंटरनेट के माध्यम ओपे एको वो मेंशन नहीं खे दिखल बाड़े। हम ये बता दें खेसारी लाल यादव के जो मैनेजर है वो कैले बाड़े खाली मेंशन। और हम ये बता दें जो अखिलेश कश्यप जे बा वो नहीं की कैले। हम ये बता दें काजल राघवानी के जैसा सपना चौहान के जोड़ी दिखे के मिलल बाड़े कई महीनों पीछे। हम ये बता दें जे भी खेसारी लाल यादव के साथ काम कैले बाड़े जे हिट हो गए बा, खेसारी लाल यादव के लात मार के भग गए बाड़े। हम ये बता दें आज खेसारी लाल के जन्मदिन बा और का आज खेसारी लाल के जन्मदिन बा का आज सपना चौहान खेसारी लाल के 20 करी हैं कि ना करी हैं, ये बात के बात बा। अगर 20 करी हैं तो एक ऊपर भी वीडियो आई, कमेंट करके जरूर बताइए का सपना चौहान खेसारी लाल यादव के 20 करी हैं, का खेसारी लाल यादव सपना चौहान के 20 कैले बाड़े, यो कमेंट में जरूर बताइए। धन्यवाद दोस्तों।